जा जल्दी जाके पहुंचाओ वहां। ले पकड़, चल जल्दी जल्दी बांध। जोर से मारा हो। ओए कौन है रे? अरे चल पकड़ पकड़ पकड़, चल तू उधर से घेर, तू उधर से चल पकड़ क्यों ना कैमरा से तू हमनी के फोटो खींच के दुनिया के सच्चाई बतावल चाहता रू ना, आज वही कैमरा से तहार फोटो खींचब, तहार और वो भी बिना कपड़ा के। आज तोहरा के हम बताई कि फोटो कैसे खींचल जाला। यहाँ से हम तो पहले ही अपने आप के सौंप दिले बानी, तेरी प्यार की कैसन तरीका। अरे रानी, प्यार के मजा सजा में होला। आवा शुरू हो जा। कमाल हो गई। क्या बात बा भैरवी, आज के पहले तो हमारा अखबार कबूत ना बिकल रहे। देखा, यही बात पे खुश होके हम तो के इनाम देव। हाँ, इनाम कब देव ई तो पता नहीं खे, लेकिन देव जरूर। उता हमरा के भी पता बा। सुना, आज तोहरा एगो प्रेस कॉन्फ्रेंस में जाके बा। का नाम है उनकर? हाँ, बबलू अहिरा। उनके प्रेस कॉन्फ्रेंस में तोहरा जाके बा। हम प्रेस कॉन्फ्रेंस में जाइब तो जरूर, बाकी एगो शर्त पर। अब देखा भाई, पैसा छोड़ के तोहार हर शर्त हमके मंजूर बा। वो प्रेस कॉन्फ्रेंस खातिर जौन हम लिखब उहे छपे के चाहिए। ठीक बा, प्रॉमिस। आपको आपकी पार्टी की यूथ विंग ब्रिगेड की कमांड दी गई है, आपकी क्या प्राथमिकता होगी? अरे हम पार्टी खातिर अपन तन मन धन सब लगा देब। अगर जरूरत पड़ी ना तो पार्टी के ऊपर पहुंचा देब हम। अरे बबलू जी के कहे का मतलब बा कि पार्टी के नाम ऊंचा कर दे। आजकल शहर में चारों तरफ क्राइम बढ़ गया है, इसके लिए आप क्या कर सकते हैं? आप लोग के नहीं मालूम? अरे लोहा लोहे के काटेला, और क्राइम खत्म करे खातिर अगर हमरा के क्राइम करे के पड़ी तो उहो करब हम।
आपके पार्टी के वरिष्ठ कार्यकर्ता सत्यदेव साहू के मौत हो गई, मगर ई भी आशंका जाहिर कइल जात बा कि उनकर हत्या भइल रहे। का एकरा पीछे आपके हाथ बा? ई सब विपक्षी दल के उड़ावल अफवाह बा। मगर ई हमरा सवाल के जवाब ना रहे। आज के सभा हम यहीं समाप्त करत बानी। नमस्कार। चले। जल्दी चल। और चाहे कोनो सरकार हो चलाई ला भाई जी। हम ही। अरे भाई, अरे देखी कुछ होई करब हम ही। ऐसा बाना ये समय आप फोन रखी, बाद में फिर हम आपसे बतियावत हैं। का बात बा, काहे ते इतना चिचियात बाड़े? अरे भाई जी, एजा के अखबार रउआ के हत्या के आरोपी करार देले बा। हत्या के? अरे हाई देखी ना। लगा कि पेपर मालिक के ट्रेलर दिखावे के पड़ी हम हिया हीरो बने खातिर परेशान है। आई हमरा के खलनायक बना देलस। बहुत बेइंसाफी, बहुत बेइंसाफी बा। अब इंसाफ होई, अब इंसाफ होई। रे पिंटुआ कहाँ बा? का रे? ये तोहरे तूफानी खबर के तूफान बाना? कौन हो वजह तू लोग? अरे कौन खबर की बात करत अरे रहो? उहे खबर जे तू बबलू अहिरा के खिलाफ छपले पड़े। देखा भैया, लेकिन खबर हम नहीं, हमारी रिपोर्टर छपले बा भाई। कौन रिपोर्ट? बोल बोल साला। नाम बोल। अदल पूला ना खेलनी तो हम लोग नाम तोता ना नाम बोल। अरे तोलता है फाता ताले थाला, हम तोला तो ना खेला। हट तो चल, हट। गुलू थमदा वो। बताओ नहीं तो एजा भूकंप आ जाए। बोल। ओकर नाम भैरवी। चल तो चल। चला। का भइल संपादक जी? अरे इंस्पेक्टर साहब, बतावे के फायदा का बा? आप लोगन तो कुछ करब ना। बता दी ना के मरले बा। अगर आप लोगन के कुछ करे के रहित ना तो आज हमार ई गति ना भइल रही। बस एक बार ओकर नाम बता दी, फिर देखी हम का करतानी। अरे बताई ना महाराज। हम तो छोड़। साले के